नमस्कार। मिर्जापुर के छवि आखिर काहे रउआ धूमिल कइल जा रहल बा। मिर्जापुर यूपी के पावन धरती मिर्जापुर माँ विंध्याचल धाम चुनार के किला प्राकृतिक सुंदरता खातिर दुनिया भर में जाने जाला। आजू कई बेरा नकारात्मक खबरन अउरी अपराध के चर्चा से जोड़ के दिखाल जा रहल बा। इलाका के लोगन के कहना बा कि मिर्जापुर के पहचान खाली अपराध से नहीं बल्कि सांस्कृतिक, पर्यटन, रोजगार और विकास से भी बा। एकरे बावजूद कई बेरा मीडिया और सोशल मीडिया पर नकारात्मक खबरन के ज्यादा जगह मिलेला, जबकि अच्छा काम, विकास परियोजना और उपलब्धियां पर कम चर्चा होला। आपसे हम बता दी कि मिर्जापुर के सबसे ज्यादा धूमिल कल जा रहल बा तो मिर्जापुर का वेब सीरीज ऐसा मिर्जापुर में देखे के रुआ ना मिलेला। और हम आपसे बता दी कि स्थानीय लोग कहत बान कि मिर्जापुर के असली पहचान माता विंध्याचल का मंदिर, चुनार के किला, गंगा घाट और ही बहुत चीज आपके रुआ मिर्जापुर में देखे के मिली। प्राकृतिक सुंदरता का छवि पूरी दुनिया के सामने रुआ मिर्जापुर के बा। आपसे हम बता दी कि आप लोगन से हाथ जोड़ के निवेदन बा कि मिर्जापुर के गलत खबरन पर ध्यान न दी। मिर्जापुर पावन धरती बा यूपी